पाप में मत गिरी, काहे कि अब फर्क ना पड़ी, लेकिन जिंदगी में 100% पड़ी। एकदम से कब वो पाप के असर ना हो, हम अपना जिंदगी से के बता सके। अगर हम पवित्रता में रहल तो हम का बोले बनी, और हम जानता नहीं आज वह रूल बा, आत्मा का नियम ना बदलेला, काहे के और जिंदगी में उम्मीद होला, सवाल होला। शैतान सवाल के जरिए रुआ लगे आवेला और विश्वास के हिलावेला, सवाल जवाब करेला। कुछ समय अगर वह शैतान की बात मान के गिर गई तो एक मतलब अगर वह बिया बो दिल बन रे वाला वही पवित्रता है कि बिया बोले रहनी फिर फ्यूचर में आज ए जबानी। अब वो कैसन बिया बोले हम फ्यूचर में निर्धारित करी रे के जा होके जे लोग परमेश्वर के क्रूस पर चढ़ावे खातिर पूरा ठान ले रहे, वो लोग पर एकदम से असर ना भइल। 3 दशक बाद चौथा दशक में वो लोग के जिंदगी पर असर भइल और सब लोग खत्म कर दिए गए, पूरा महिमा माटी में मिला दिया गए। तो कबो भी और अब भी परिस्थिति के हिसाब से मत पाप ने और निराशा में गिरम, ताहे कि अब फर्क ना पड़ी, लेकिन जिंदगी में 100% पड़ी।